समझे नहीं सर। तो अपन को बस पैसा देना काम होगा बस। और ये जो, तो अपन ना लिखेंगे कुछ और दिखाएंगे कुछ और। नेताजी। तभी अपना काम होएगा, ठीक है? और नोट्स भाई बहुत नेताजी। हाँ, का हो गए? ये थोड़ा हमर गांव में मोबाइल वोबाइल अउ घर कुरिया वाला पैसा नहीं आया नेताजी, थोड़ा पता करतेव। तेला मैं का जानों, सरकारी दफ्तर में जाके पता करो तुम। अब उहाँ गे रहेन त इहाँ भेजते, इहाँ आएन त फेर आप मन उहाँ भेजत हो नेताजी। वो नहीं लगा, मैं उहाँ जाके सब बात कर रहे हूँ, हो जाही तुम्हर मन के काम। अइसने बोलत बोलत 4.5 साल निकल गे नेताजी, तुम्हर वोट दे बहुत बड़े गलती कर रहेन हमन, हमर मन के करम फूटा रिहिस तुमन ला वोट दे देन। बहुत ज्यादा बोलत हस तें। अरे पीए, गार्ड बुलाए, मोला बाहर करवा तो, बहुत ज्यादा बोलत हस। हाँ यार, दिन रात हमन मर मर के नेताजी तुमन के लिए काम करथन, तुमन इसने गोठियाहू। सीधा बाहर निकलो तुम। चलो जाओ तो। गार्ड, बाहर निकाल इनको, बाहर निकाल। और सुनो, दोबारा यहाँ दिखना मत। ए बाबू, ये पब्लिक है पब्लिक, ये जो पब्लिक है ये सब जानती है, पब्लिक है ये जो पब्लिक। ओ नेताजी, अरे नेताजी। हाँ, का हो गए? पूरा चुनाव ह मुड़ी ऊपर आ गे हे, ते मोबाइल चलावत बैठे हावस। पूरा के पूरा सर्वे रिपोर्ट आ गे हे, ये दे। त का करों, त काय हे, काय रिपोर्ट में काय हे? अरे पहले ये सर्वे रिपोर्ट में तो ते जीतत हावस। वाह, ते तो वो अच्छा बात है, नो का टेंशन, मस्त बात है जी। अरे तो सर्वे ला तो भांचा करवा हे ना। अरे। अच्छा चल, दूसरा रिपोर्ट का कहाथे? दूसरी रिपोर्ट कहाथे हाँ? कि ओमा ते हमन जीतत हन। अच्छा, ये तो बढ़िया बात है, पगला में का हे गा? अच्छा बात है। तो गड़बड़ बात ये है ना कि you सर्वे ला हमन करवा रहे हैं। ओ, ये बड़ा लफड़ा जाही। चल ठीक है, तीसरा रिपोर्ट का कहाथे? और तीसरा रिपोर्ट कहाथे देख कि हमन हारत हन। अच्छा, एमा हमन लफड़ा जाही। नेताजी, लेकिन ये सर्वे ला ना विपक्ष पार्टी वाले मन करवाए हैं, उन्होंने पैसा दे रहिस हमरे जैसे। तोला का लगथे, का होही? अब का है नेताजी, जनता ना बड़ा समझदार चालू हो गए हैं। हाँ। आज लोग उनके चेहरा देख के समझ नहीं आवे कि कोन ला वोट दिही। वैसने हमन 5 साल में कुछ काम तो करे हन नहीं, तो मोला तो लगथे कि हमन ला वोट नहीं देवे। काबर नहीं दिही? काबर नहीं दिही? हाँ, महूँ इसने कहाथों नेताजी कि काबर नहीं दिही कहिके। हाँ। हाँ, मैं वैसने कहाथों, काबर नहीं दिही, हमन ला दिही। हाँ। पर वैसे नेताजी काबर दिही हमन ला वोट? वो मोतीलाल है ना? कौन मोतीलाल? वो हमर कुकुर रे। हाँ, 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 तब? ओला दिन भर कतनो मार ले, सांझ कन दू ठा रोटी देबे, त हम पूछी हिलात आ जाथे नहीं। हाँ, हाँ, सही कहा भैया। वैसने कस जनता है, 4-5 साल ले कहीं काम मत कर, चुनाव समय चार ठन वादा कर, हम भी मला वोट दी। सही कहा थे। त अपन चुनाव बर निकलन प्रचार करे बर। अउ हमर चुनाव छप्पा मिल गे? हाँ, छप्पा मिल गे हे ना, कोलिहा छाप मिले हमन ला। या हाँ, त सामने वाला तको हरन कोलिहा छाप। त हमर कोलिहा खोरवा है। अच्छा, एक नंबर है, ठीक है एकदम। चलही ना? हाँ, चल। चलो, मैं सब यहाँ रेडी करवावत हूँ। चल, जल्दी जा, आप मन काम ये करो। हाँ। दर्शकों, जैसे आपको पता है कि हमारे यहाँ चुनाव का माहौल बहुत ही जोरों शोरों पर है और यहाँ बहुत ही गहमा गहमी का माहौल बन चुका है। हम पहुँच चुके हैं ग्राउंड रिपोर्ट लेने के लिए, जहाँ पे अभी नेताजी थोड़ा देर में अपने चुनाव प्रचार के लिए पहुँचेंगे। जब तक नेताजी पहुँचते हैं, आइए हम यहाँ कुछ बैठे ग्रामीणों से पूछते हैं इस बार के चुनाव में उनको किससे क्या उम्मीदें हैं। आइए जानते हैं। भाई साहब, आपका नाम क्या है? शुभम वर्मा। तो इस बार आप किसको वोट देंगे? जेन मोला लैपटॉप दिही, तेने वोट दूंगा मैं। अच्छा, जो इनको लैपटॉप देगा, ये उसको ही वोट देंगे। भाई साहब, आप किसको वोट देंगे? जेन मोला 32 इंच के टीवी दिही, तेने दूहूँ मैं। अच्छा, मतलब इनको टीवी चाहिए। और भाई साहब, आप किसको वोट देंगे इस बार के चुनाव में? एमन तो महंगा महंगा थे, जेन मोला प्रेस दिही, तेला वोट दूहूँ। अच्छा, प्रेस मतलब सस्ता में काम चल जाए। और भाई, आप किसको वोट देंगे? जेन मोला विमल खिलाही, ओला मैं वोट दूंगा। चलिए, तो बड़ा सस्ता वोट मिल रहा है यहाँ पे। चलिए, जब तक देखते हैं, हमारे यहाँ पे नेताजी बस पहुँच ही रहे हैं। आइए, उधर नेताजी के पास चलते हैं। जानते हैं, जनता की मांग तो हम सुन चुके हैं। आइए देखते हैं नेताजी हमारी जनता को जीतने के बाद क्या देने वाले हैं। तो नेताजी, आप इस बार चुनाव जीतोगे तो जनता के लिए क्या करोगे? जेकर जेकर घर के बिजली बिल के राशि बकाया है ना, सब ला माफ कर दूं, सब ला। तो मतलब जेन अभी तक बिजली बिल पटाए तेन मन चूतिया है? ओला मैं नहीं जानंव, ओला तुमन जानहू गा। हमारा नेता कैसा हो? घर घर कोलिया नरियाएगा। नेताजी, अगर आप जीतेंगे तो आप क्या करेंगे? मैं पूरे एजुकेशन सिस्टम को दुरुस्त करूंगा और गांव-गांव में नया स्कूल खुलवाऊंगा। हमारा नेता कैसा हो? नेताजी, तो आपका अगला वादा क्या है जीतने के बाद? अगर मैं जीतूंगा तो गांव-गांव में नया सरकारी अस्पताल खुलवाऊंगा और उसमें स्वास्थ्य व्यवस्था को सुधरवाऊंगा। हमारा नेता कैसा हो? प्रवीण भाई जैसा हो। हमारा नेता कैसा हो? प्रवीण भाई जैसा। बस, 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 बस। नेताजी, इनके वादे तो हुए, आपका वादा क्या है? हमन ला कॉलेज के का जरूरत जी, हमर लइका मन तो अभी स्कूल में पढ़त हे। हमारा नेता कैसा हो? भैया जैसा हो। नेताजी, इनका तो स्वास्थ्य विभाग वाला है, आपका अगला वादा क्या है? हमन ला हॉस्पिटल के का जरूरत जी, हमन कोन से रोज रोज बीमार पड़थन, लेकिन खाना तो हमन रोज खाथन। अगर मैं जीत गया ना, तो दाल, चाउर, नून, शक्कर सब ला मैं 2 रुपया किलो करवा दूं। हमारा नेता कैसा हो? घर घर की एक ही पुकार, गगन भैया जिंदाबाद। तो नेताजी, इसमें कौन सी बड़ी बात है? आप 35 रुपए किलो चावल को 2 रुपए किलो में बेचेंगे और फिर वही 40 रुपए लीटर पेट्रोल में टैक्स लगा के 80 रुपए बेचेंगे। आखिर महंगाई का बोझ तो हमारे ऊपर ही पड़ेगा ना। यार, जल्दी जल्दी पैसा के भुला गया। जल्दी दो तो निकाल। ए, एती आ तो। एला धर, अभी चुप रह, बाद में देखहूं तो, ठीक है? ठीक है। हाँ। नेताजी, इनके वादे तो हो गए, आपका अगला वादा क्या है? छत्तीसगढ़ के बर्बादी का प्रमुख कारण है शराब। अगर मैं सत्ता में आता हूँ तो पूर्णतः शराबबंदी कर दूंगा। हमारा नेता। नेताजी, इनका वादा तो हो गया, आपका अगला वादा क्या है? मैं अगर चुनाव जीतहूँ तो दारू ला 2 रुपए किलो में घर घर पहुँचा के दूहूँ ऑनलाइन। हमारा नेता कैसा हो? घर घर कोलिहा नरियाएगा। घर घर कोलिहा नरियाएगा। ओ दे हमर जनता झाड़ू लगावत हे, स्वच्छ भारत चलत हे, जा तहूँ झाड़ू लगा, मस्त पब्लिसिटी होही तोर। यार, मैं अभी नहा के आय हँव यार। तोला चुनाव जीतना है कि नहीं जीतना है? जीतना है। तो झाड़ू लगाए लगही। तो तोला लगथे कि मैं झाड़ू लगाहूँ? चल ठीक है, मैं झाड़ू लगावत हँव। अच्छा, घर में जा। चल रे भगवान। वाह, मैं काम नहीं करँव कहत हँव, मैं चल दे। या काय काम, पहली झाड़ू मोला दे, अब बता काय काम। देखे, मैं कहत रहेंव ना, नेताजी मोला अब्बड़ मानथे। हाँ, हाँ। फेर ना ज्यादा बड़े काम नहीं रहिसे। वो शौचालय वाले पैसा ह रुके हे, आ जातिस ना तो बने हो जातिस नेताजी। अरे महाराज। हाँ भैया। पहली एकर काम कर तो, शौचालय वाला काम निपटा एकर घर के। अरे भैया, आचार संहिता लग गे हे, अब तो नहीं बना सकन। ओहो, देखत हस, देखत हस, माँ कसम, जब भी मैं कोई अच्छा काम करे जाथँव, कहीं न कहीं व्यवधान आके रोक देथे। एक काम कर, एमला 10,000 दे, एकर काम निपटा। सुन, तें ना आबे ऑफिस, तोला पैसा दे दूँ, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। हाँ, फिर मोर तो हो जही, फिर मोर गाँव वाला मन के का होही? तैं पहली वो 10,000 ला रख, अपन काम कर, अउ वो मन ला बोल कि मोला ए साल वोट दे के जितवाही, तहन मैं सबके काम कर दूँ, पूरा गाँव भर के काम कर दूँ, ठीक है? जी नेताजी। हाँ। अब दे बाहरी ला, मोला झाड़ू लगा। नहीं, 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 मोर रहत ले ते काबर लगाबे गा? चलो, झाड़ू लगा दे, नेताजी। गगन भैया। अबे, नेताजी झाड़ू लगाते हुए। ओ भैया, भैया, पर माई लोगिन ह बर्तन धोवत हे। या हाँ, महूँ धोए लगही का? चुनाव जीतना है कि नहीं? हाँ, जीतना है ना। जीतना है तो करे लगही। या हाँ, तो तोला लगथे कि मैं काम ला करहूँ? हाँ। चल ठीक है, चल ठीक है। चल। गगन भैया जिंदाबाद, जिंदाबाद। गगन भैया जिंदाबाद, जिंदाबाद। मोर रहत ले ते बर्तन कइसे धो सकथस? त मैं धोहूँ, कोन धोही? दे ना भैया, मैं धो देथंव, दे। हमारा नेता कैसा हो? ये दे, जइसने तोर बर्तन ला धोएंव ना, तइसने गांव के सब्बो झन के दुख दर्द ल मैं दूर कर दूं। ठीक हे, ये दे तोर बर्तन। अउ ये काम ना एकर जीते के बाद होही, त आप मन ना तीन गोड़ वाले कोलिया छाप में वोट देके हमर गगन भैया ला विजयी बनाहू। गगन भैया जिंदाबाद, गगन भैया जिंदाबाद। ठीक हे, आप मन इला धोहू। हाँ, हाँ। गगन भैया जिंदाबाद। माँ, माँ, आज तो जीजी करना रे। ओ दे लइका अपन दाई ल बुलावत हे धोवाए बर। हाँ, त त का, जा ना धोवा ना। वो ह हमर वोटर में कहाँ आथे? अरे वो नहीं आवे त ओकर घर में आठ झन आवे, वो अपन दाई ददा ल जाके बताही। यहाँ तो मोला धोए लागही का जी? जीतना है कि नहीं जीतना है? जीतना है ना, जीतना है। तब तो धोवाए लगही। यहाँ तोला लगथे मैं ही धोहूँ ओला? हाँ। यहाँ चल तो फिर धोवत हूँ, चल। हाँ, मैं पानी लेके आता हूँ। हमारा नेता कैसा हो? गगन भैया जैसा हो। बने धोइस रे? हाँ। हाँ, तो अपन घर में जाके बताबे कि नेताजी धोइस हे, ठीक है? हाँ। हाँ, चल जा। एला लेके जाए? हाँ, कहे ले, ले घर। ठीक है रे? जा घर में जाके बताबे। चलो, चलो। ले ले तो गगन भैया जिंदाबाद, गगन भैया जिंदाबाद। यार, माहौल बिकट खराब चलत हे यार, पूरा दिमाग ये हो गया है। का है चुनाव माहौल अभी? बहुत खराब कंडीशन चलत बड़े भैया, ऐसे लगथे कि चुनाव हार जाबो हमन। कैसे, कैसे हार जाहू, कैसे हार जाहू? मैं तो बैठे नहीं थी, आज रात पूरा गांव खरीद देबो। ओकर छवि ना बिकट ईमानदार, साफ सुथरा है बड़े भैया, जनता ओकरे कोति खिंचावत हे, सब उला पसंद करत हे। ईमानदारी अपन जगह में, लेकिन जो हमर जनता है ना, वो दारू अउ पैसा के पीछे भगथे। तेकर सेती आज रात पूरा दारू अउ पैसा बांटे लगही महाराज। तो दारू पैसा बांटना जरूरी का बड़े भैया? हाँ, देख, काय बकरा हलाल करे से पहले ओला चाउर चबवा लगथे ना, ओइसने कस अभी पैसा लगाबो तब बाद में फायदा मिलही महाराज। बात गजब के बोले बड़े भैया। हाँ। सही बात है, मैं ना अभी जाके पूरा स्टॉक खरीद लेता हूँ। हाँ, तो अभी जा, सब चीज ले इंतजाम करके रख। दारू पैसा बांटबो आज। बिल्कुल भैया। हाँ। हाँ। का है ना, इस साल इतना माहौल खराब है, इतना दारू बांटत, करा पियो, पाँव पर ले, पाँव पर। अरे, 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 भैया, भैया, हो मोर माई बाप। हाँ, हाँ, हाँ। हाँ, देखे रो भैया। कौन रहता है? प्रत्याशी हरंव, ठीक है। कौन छाप वाले का? कोलिया छाप वाले। अच्छा, अभी तो दवाई दे एक झन का? नहीं, नहीं, हमन खोरवा वाले हरन। अच्छा, हाँ, हाँ। हाँ, ठीक है भैया, देख, देख, देख। मैं नहीं पिया भाई। दे, हाँ, दे, ले, हाँ, हाँ, ले, ठीक है, ठीक है। पैसा दे, ले पिए। पाम्पलेट दे तो, हाँ। पाम्पलेट दे भैया। और यही छाप में देवे हैं, हाँ, दूसरे नंबर में। हाँ, हाँ। दूसरे नंबर में आवे भैया, हाँ, हाँ। तीन गोड़ वाले कोलिया, हाँ, हाँ, पूरा घर सुतहू मत, ठीक है? भैया, हाँ। खोरवा ही तो का नहीं कोलिया? हाँ, हाँ, हाँ। कल सुबह याद से कोनो भी तकलीफ परेशानी होही, हमन ला बताहू। हाँ, ठीक। ठीक है? हमन, हाँ, ओती ओर दे, 500 के नवा नोट हरय, तइसे लगथे भाई। साले ला मैं किथों नहीं, हर 2-3 महीना में साला पी आथे यार चुनाव, हाँ। साले रोज खाए पिए ल मिलथे इतना, है नहीं? देखना यहाँ काय दारू दे हे। नेताजी। अरे हाँ भैया। बधाई हो नेताजी, जीत गए हो, बधाई हो, बधाई हो, बधाई हो, बधाई हो भैया। बधाई हो नेताजी। बैठो, बैठो। चलो आओ, आओ, बैठो। बैठो, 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 बैठो। बैठो, बैठो। नेताजी, तो हम लोग बात कर रहे थे, हाँ, कि ये वाले पंचवर्षीय में 5 करोड़ आएगा, 7.5 करोड़ अपने अंदर। ठीक है? काम नेताजी। चुनाव। हाँ, का हो गई? चुनाव जीत गए नेताजी, अब हमर मन के काम ला करवा देते। तुमन ला कहे रहेंव ना, सरकारी ऑफिस में जाके पता करहू कहिके, मैं बात कर देहूँ कहिके कहे रहेंव ना। चुनाव प्रचार के बेरा बोले रहेव नेताजी, काम ला करवाहूँ करके, सबो झन करवा देवाय आप मन ला गऊ। अब प्रचार में जतना भी वादा करबो, तेन ला निभावत बइठे रहिबो, त हो गया हमर मन के, हैं? कमा खा डरे ना मत दो। बहुत बड़े भ्रष्ट हो नेताजी आप मन। हमन गलती कर रहे तोला वोट देके, हमर मन के करम फुटहा हे। अच्छा, मैं भ्रष्ट हवं रे? दारू अउ पैसा लेके वोट तुमन देथव, मैं भ्रष्ट हवं? जब तुमन बिके बर तैयार हव, त हमन खरीदने वाला गलत कहाँ हन, हैं? अउ ज्यादा बात करत हव, ए गार्ड, निकाल तो मन ला। निकाल तो मन ला। फिर मोर करम फूट गे नेताजी, तोला वोट देके। फिर 5 साल झेले लगही तोला। मोर 2.5 करोड़ जनता हो, देख लू, बिंग छत्तीसगढ़िया छाप में लाल कलर के सब्सक्राइब है, ओमा सब्सक्राइब करना है और बगल में घंटी है, ओला दबाना है। वोट डारे बर जरूर जाओ, वोट डालना हमारा अधिकार है और सही व्यक्ति चुनना हमारा परम कर्तव्य है। अउ संगवारी हो, वीडियो बने लगे होही तेला लाइक करू, सब कोती शेयर करू भाई। और जो भी डायलॉग आप मन अच्छा लगे से कमेंट करके जरूर बताओ। कोई भी प्रत्याशी आप मन ला कुछ भी चीज के लालच दी तो ओला जरूर रख लो। हाँ, लेकिन वोट सही आदमी ला दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।